बसु एक कदम भी घर का बाहर खड़ियो तो मां जो टंगी वंचस। ठिकर जो कंगन आया जो हथ लाने दा पूरी पौंदो। आओ जबल आया जबल। उडाम खां पोइ सॼी दुनिया मुंहिंजे पेरनि ते हेठां हूंदी आहे। जैसी ताईं जानू जेल में आ तैसी ताईं तू मुंहिंजी कैद में हूंदी है। सच चयो अथनि त नौंग खे जेतिरो खीर पियारबो ओतिरो ई ज़हरीलो थींदो वेंदो आहे। पर इन बाज़ू अहमद नाज़ो खे ज़िंदा न छॾींदुसि। पुंड ते असां भी पटको न आहे पतो असां पुंड ते पटको। मां कॾहिं बि औरत जी मुस्कुराहट कुत्ते जी ख़ामोशी ते एतबार न आहे कयो। खमीसा जी साईं। हाणे हिते वेहण बेकार आ। न नांग हिते आ न ही मुराद। मां पंहिंजी मुल्क ॾे वञण थो चाहियां। अॼु मुंहिंजी मुल्क जी शादी आहे ऐं शादी में वञण थो चाहियां। फकीर खे जहनम रसीद करे आयो। हिकु अंधे खे मारे तूं पाण खे बहादुर तो समझी? हैफ़ अती हैफ़। तोखे मुड़स तॾहिं समझा जॾहिं तूं जबल जा आंटा कढी मुझे अॻे उछाए। वाह साईं वाह। पूरल खान तूं त वॾो राग जो शौक़ीन आहीं। चाचा दुर्मामद वॾो राग जो वॾो ॼाणू आहे। बड़ा ॻाल्हि ॿुधो। अॼु मुंहिंजी तारीफ़ पिया कयो मूं में को कमु फाथो आहे। वॾेरा साईं वाकई ख़ुदि न ॿाराणी कई आहे। चाचो दुर्मामद ऐं आऊं तव्हांजे तॾे ते लंघी आया। हिन भेरे माफ़ी ॾियोसि। तॾे तां मोटाइण मुड़ुस माण्हू जो कमु न आहे। अरे तुंहिंजो मतिलबु आहे त मां भाड़ियो आहियां? न साईं न। हिन जो मतिलबु इहो कोन्हे को तव्हां जहिड़ो माण्हू दुनिया जे तख़्ते ते ॻोल्हे बि कोन लभंदो। इहे अथई मुड़सी वारा अखर जंहिंमें जेतिरो हूंदो न ज़ाहिर थींदो। रू तूं चङो थो ॾिसी बाक़ी तुआरो छोरो जेको आहे न वात ॻाढ़ो आहे। हा साईं मां आहियां वात ॻाढ़ो। ही त साईं मुड़ुस वॾो मुड़ुस माण्हू आहे। उथ त ॾिसोसि। तूं न छॾाए ख़ुदि न खे। वञा थो चौकीअ ते जमादार इन सिपाहीअ खे जूता हणी ऐं ख़ुदि न खे छॾाए थो अचां। पोइ ॾिसां त मूंखे केरु थो रोके। अड़े ईअं जन कानून सां कंदो त पोइ रहंदो किथे? कानून जा हथ जेके तो न वॾा अथव। हिते थोरी रहंदासूं। बाक़ी किथे रहंदो? बेले में लही वेंदासूं। भागेला थींदासूं भागेला। यादि रख पहिरीं गोली तोखे हणंदासूं। ऐं हा ईअं न सोचजांइ ठली गोली तोखे हणंदासूं। बाक़ी बेले में तोखे बुख ऐं उन ते विहारे ठोड़ाए पुछड़ो करे मारींदो साईं। तव्हां वेंदो कीअं? उते को वाक़फ़ियत वारो अथव छा? छो तो जो चयो पे त ख़ुदि न जो ॿाहिरि माण्हू सां वास्तो आहे उन्हनि वटि वेंदासूं। धाड़ियल थींदो? ऐं हमेशह लाइ धाड़ियल थोरे थींदासूं। थोरे वक़्त लाइ 3 ॼणनि जो टोलो ठाहींदासूं। 3 ॼणनि जो ख़ुदनि जानू ऐं मां। बस टोले में 3 ॼणा। अरे टोले काफ़ी आहिनि। तोखे मारे तुंहिंजी बनीअ ते कब्ज़ो करे ऐश कंदासूं ऐश। भाऊ एॾो ज़ुल्म न कजो यार। अञा त मां कुंवारो आहियां। मां कुंवारो मरण नथो चाहियां। छॾायां थो ख़ुदि न खे। मिलाए फोन जमादार खे ऐं चओ जमादार खे हुतन ऐं जानू खे
आज़ाद करे। हाँ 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 हींअर ई थो कयांसि जमादार कड़ो पर या मोबाइल ते जल्द कर, नंबर मिला। हिकिड़े मिंट में तो ॻाल्हायांसि। हिकिड़ो मिंट जान 6 7 5 350। सलाम वालेकुम जमादार। अदा आयो महिरबानी करे बिल्कुलु छोकिरनि खे आज़ादु कर। हा मुंहिंजो त सिर वञे पियो। ठीकु आहे छॾीनि थो। महिरबानी महिरबानी। पोइ शाम जो अचिजांइ मूं वटि चांहि पाणी मानी टुकर। अब आयो कम थी वियो तव्हांजो। इहो कई न मुर्सी वारो कम। हा ॻाल्हि ॿुध, अगरि जे ॿीहर कंहिंखे ॿधराई न त घटि न कंदो साईं। ऐं हिन चकर ही नकुली पिस्तौल आहे ऐं ॿिए चकर असली पिस्तौल खणी ईंदो साईं। पाण जीअंदासीं गॾु त मरंदासीं बि गॾु। इहो मुंहिंजो तोसां वाइदो आहे। मां बि पंहिंजो पाण खे खुश नसीब सम्झंदसि जो तुंहिंजी ॿाहुनि में मां साह ॾींदसि। सो ख़ुदा तोखे मरण जे लाइ न पर मुंहिंजे लाइ पैदा कयो आहे। दिलि थी चवे हिन दुनिया जी रस्मुनि रिवाजनि जी दीवार तोड़े हिकु नई दुनिया वसाइजे, जिते रवाजनि ऐं रस्मुनि जी ज़ंजीरुनि सां जॻड़ियल इहो समाज न हुजे त फ़क़ति प्यार ई हुजे। सो अहिड़ी दुनिया असां हिते बि आबाद करे सघूं था। ये कूड़ियूं रीतूं रस्मूं सभु किराए पंहिंजी ज़िंदगी हिते बि आबाद करे सघूं था। पोइ हुननि प्यार करण वारनि खे ही ज़ालिम दुनिया वारा जीअण न ॾींदा आहिनि। गॾु मरण त ॾींदा न। इन खां वधीक प्यार जी मंज़िल कहिड़ी हूंदी? मुराद तूं त वाइदो कयो हुयो तूं मूंखे छॾे न वेंदे, पोइ छो पंहिंजो वाइदो विसारे छॾियो अथई? त तोखां सिवा ज़िंदा नथी रही सघां। मां मरी वेंदसि मां। जेकॾहिं रईस फूरल खान जी सिफारिश न हुजे न त टीप ॾियारियां टीप। चाचा साहब मुड़े किथे बो वनी टीप जे मुंह में पियो अॻियां हथ ॾिनो मांसि त बची वियो न त पाण टीप खाई मोटी अचियां। छलियो मांसि त वॾा थोरो सब्र कर, को न को सिफारिशी अची वेंदो ऐं तव्हां अची वियो, साहब बि बची वियो, खुदनि बि बची वियो। साईं तव्हांजी वॾी महिरबानी जो तव्हां फूरल खान जे फोन ते हिननि खे छॾे ॾिनो। छॾण जा कोन हा पर अलाए कंहिं जूं अखियूं आरियूं अची वयूं। अरे वञी को धंधो धाड़ी कयो। वॾा तव्हां छॾियो त को धंधो कयूं न। असां तव्हांखे किथे रोकियो आहे धंधे धाड़ीअ खां? ऐं तव्हां त रोकियो आहे, असां कमु पाण वेठा कयो। ॾिस चाचा ॾिस, कानून सां गोथनाथ थो करे, सम्झाए छॾीसि, विझासि न छवाल किचीअ में। छोरा तूं बस कर न, वॾो पाण ते महिरबान थियो आहे। बस कर त वरी न विझे जेल में। चाचा मूं त वॾे खे कुझु बि न आहे चयो, हरूभरू पियो थो विपले। वॾा हिकिड़ी महिरबानी कर, पोइ मां सॼी ज़िंदगी रोज़गार कंदुसि। सिपाही खे हितां मोकिल, 2 टे ॿिलियूं पकड़जे, मां सुर्खी हणी हुनखे कराची खपायां। ॾिठई पोड़ा कानून सां तो वात चिरांद करे। अरे ॼट, कानून सां वात चुरांद न हथ चुरांद थींदी आहे। हथ चुरांद करे त हथ भञी छॾियांसि, वात सां तो गंद करे न, या त वात चुरांद थी न। वात ॻाढ़ो छोरो मूंखे तो सम्झाए, सो बि कानून खे। आसी तव्हां जहिड़ा कानून जा मुहाफ़िज़ जा मुल्क हलियो। दुआ कयो आला ऑफिसरनि खे जेके तव्हांखे ज़कात जे पैसनि मां पघारूं था ॾियनि, तव्हांखे ख़ैरियत बि कोन्हे। अरे बस कर, कई न कानून जे हवाले। बस साईं रहम कयोसि, माफ़ी ॾियोसि, आऊं तव्हांखे ॿाहूं थो ॿधां। हिन अछी दाढ़ी जो ख्याल थो थिए न त? हा साईं, न त फांसी ॾेई छॾी आहे। चाचा वठी वञीसि, मुंहिंजो मूड तो ख़राब करे। अरे मुंहुं चङो न हुजे त ॻाल्हि त सुठी करे। हलो छोरा हलो।
सॼी ज़िंदगी ते पई सड़ जेकॾहिं ॿाहिरि निकिरण जी कोशिश कई अथई नी टंगूं ऐं ॿाहूं पाणी छॾींदो मैं कर रोई थी ॾेखारे बंदि कर इहो रवान हिकिड़ी ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾ हीअ छोरी हिन जे कमरे में रहंदी यादि रखजांइ जेकॾहिं हिनखे ॿाहिरि कढण जी कोशिश बि कई थी त मूंखां वधीक को बि बुरो न हूंदी ऐं हा तूं हिन जी चौकीदारी कंदीअ इहो मुंहिंजो हुकुम आहे मूंखे राति काथे महफ़िल में वञिणो आहे तुंहिंजो ज़िमो आहे त जीअं हीअ हिते ई हुजे जे न मुंहिंजो नालो शाहबाज़ आहे शाहबाज़ जॾहिं परवाज़ कंदो आहे त कांव कबरियूं ऐं कबूतर पंहिंजे आखिरनि में छपी वेंदा आहिनि ऐं थोरी ग़लती बि कई त तोसां बि उहो ई सलूक थींदो जेको मां पंहिंजे दुश्मन सां कंदो आहियां सम्झी छॾ दादी सलाम अलैकुम। हाँ बा खुश है दादी? तू ठीक है बेटा? हाँ दादी मैं खुश हूँ। अब्बा खुश तो ही ना? हाँ चाची माँ खुश हाँ। पुट ही पांजे नबी बख्श कयो पुट खुदा बख्शा है। बाबा मुखे खबर आ। तोखे खबर आ? तू सुञाणीस जा? तमा तो बुधायो मुखे। पुट हिन खां त ॻाल्हि ई विसरी थी वञे। पुट तव्हांजी शादी मुझे मुर्ख जी शादी आ मुझे दिए जी शादी आ मुझे दिए के मार बनायो तो गालो जोड़ो पारा मुर्ख के गीत गायो बाबा ये तो कुछ चाहती हो मुझे तो कुछ बुलाए तो मुझे मूर्ख लायक से अल्लाह से ज़ालिमन मुझे दिया मूर्ख जी शादी तेड़ कारण ने उठा तू अची वई ना हाणे तू पंहिंजी भेण खे ॻाढ़ो जोड़ो पाराए ॾेई ऐं हुन जी शादी करा ॾेई चाचा ही बाबा के चाहती हो अमां अदो जानू किथे ऐं अधी मुल्क किथे आहे चाचा ॿुधाए छो ना मूंखे पुट तुंहिंजी भेण मुर्क इहो वॾो हिकिड़ो किसो आऊं तोखे छा ॿुधायां बाबा हाणे मां अची वियो आहियां मुंहिंजी प्यारी अम्मा तूं मूंखे छॾे हली वई हाणे मां कंहिंखे सब्र कर पुट ज़ालिमन ज़ुल्म कयो आहे चाचा उन्हनि खे कुदरत वारो कॾहिं माफ़ न कंदो चाचा कॾहिं माफ़ न कंदो मां केॾां वञा पियो कम सां केॾां वञण जी तयारी कई अथई शहबाज़ खान नांग सां मिलण पियो वञा नांग सां खेर में शहबाज़ खान ज़रूरी न आहे त हर ॻाल्हि तोखे ॿुधायां
को तो ज़रूरी कमु हूंदो। मां जो तोखे पंहिंजा ज़रूरी मसला ॿुधाईंदो आहियां, पोइ तो में ऐं मूं में इहो ई त फ़र्क़ु आहे त तूं पंहिंजा ज़ाती मसला मूंखे ॿुधाईंदो आहीं ऐं मां पंहिंजा मसला तोखे ॿुधाइण ज़रूरी नथो सम्झां। इन लाइ त तूं आहीं ऐं मां आहियां। मूं त ईअं ई पए चयो, हरू भरू नाराज़ थी वियो। शाहबाज़ जी परवाज़ सदाईं मथां ते हूंदी आहे ऐं सॼी दुनिया हुन जे कदमनि में हूंदी आहे। जेकॾहिं तोसां नाराज़ हुजां न त टुकड़ा टुकड़ा करे छॾियां। मञा थो शहबाज खान त तूं सगारो आहीं, पर मां पर जो जवाब मौत जी सूरत में ॾींदो आहियां। समझी छॾ, सुठो अथई त मूंसां को बि सवाल न कंदो कर। थी सघे थो त मां राति देर सां अचां, तोखे मुल्क जी चौकीदारी करणी आहे। जेसी ताईं मां नथो मोटां चौकीदारी। शहबाज खान तूं बेहलको थी वञ। मां सॼी राति मुल्क जी चौकी ॾींदुसि, सॼी राति। मूंखां पोइ जेकॾहिं का बि हरकत कई अथई त मूंखां वधीक को पुछड़ो न हूंदी। ऐं हा, हूअं बि हूअ मुंहिंजी अमानत आहे। शहबाज खान मुंहिंजी मजाल आहे जो तुंहिंजी अमानत में हथ विझां। हूअं बि चाबी मुंहिंजे हथ में आहे। तूं का बि ख़यानत नथो करे सघे। मां मुल्क खे कमरे में बंदि करे आयो आहियां। ॾिसां थो त मुल्क तो वटि कीअं थी रहे। कातिल अखड़े नवारा थोरो ख्याल करे। ई देवी दे माण्हू मारी थोरो थोरो ध्यान कर। ई देवी दे माण्हू मारी थोरो थोरो ध्यान कर। कातिल अखड़े नवारा थोरो ख्याल करे। ई देवी दे माण्हू मारी थोरो थोरो ध्यान कर। ई देवी दे माण्हू मारी थोरो थोरो ध्यान कर।
अच्छो वडाई हम नहीं दई थोप खुदा जो कर तू तेर जमीन तन करीबी दई गिरते वनी कंद कर कातिली अखड़ी नवारा तो ख्याल कर इते बीच मारी थोरो थोरो ख्याल कर जानू जेल में आहे ऐं चाचो न बन चरियो थियो आहे। मुंहिंजे अंदर में बाहि थी भरे बाहि। असांजा दुश्मन जबल खान, बाराम खान ऐं शहबाज खान आहिनि। वॾेरा ऐं सगारा माण्हू आहिनि। मां अॼु खां पोइ हुननि सां जंग जोटण जो ऐलान थो कयां। ऐं हुननि खे मिठे ज़हर वांगुरु आस्ते आस्ते ख़तम करे छॾींदुसि ऐं पोइ मुंहिंजे दिल खे सुकून ईंदो। तू हैरान थी वई न? तू मूंखे सॼी राति कोन ॿुधायो त तू मुर्ख न आहे। मूं ॿुधाइण ज़रूरी न सम्झो। छो न ज़रूरी सम्झो? मां उन दोज़ख मां निकिरण थी चाहियो। तू शाबाश खान जी ज़ाल आहीं। हल त मां तोखे वठी हलां। तोखे चयुमि न मां ओॾां वापसि वञणु नथी चाहियां। त पोइ किथे थी रहणु चाहे? तो वटि तूं जिते बि रहणु चाहीं। न, ईअं कॾहिं बि नथो थी सघे। छो नथो थी सघे? मां मुर्ख सां शादी थो करणु चाहियां, मुर्ख सां। मां त शहबाज खान खां तलाक वठणु थी चाहियां। इहो तव्हांजो ज़ाती मसइलो आहे। शहबाज खान तोखे तलाक ॾे या न, हिन सां मुंहिंजो को बि वास्तो न आहे। मुंहिंजो हुन सां सिर्फ़ु मुर्ख जे करे इख़्तिलाफ़ आहे। जॾहिं मूंखे मुर्ख मिली वेंदी त मां हुनजे कंहिं बि मामले में न ईंदुसि। तूं ॼाणे ऐं हुनजो कमु। हल त मां तोखे घर छॾे अचां। मां हिते हमेशह लाइ आई आहियां, हितां वापसि वञण लाइ न। छा मतिलबु आहे तुंहिंजो? तूं छा थो सम्झे? तूं जॾहिं दीवार टपी कमरे में अंदरि आयो हुई, छा मूंखे ख़बर कोन हुई? मूंखे सभु ख़बर हुई ऐं इहा बि ख़बर हुई त तूं मुर्ख लाइ थो अची। त पोइ तूं मूंखे कोन ॿुधायो? उन वक़्तु तूं मुंहिंजा फ़रिश्तो थी आहीं ऐं मूं सभु कुझु पिए ॾिठो। मूंखे सभु ख़बर हुई। हाणे जेकॾहिं मां वापसि वयसि त मूंखे शहबाज खान मारे छॾींदो। पर जेकॾहिं तूं ओॾां वापसि न वञ त शहबाज खान मुल्क खे मारे छॾींदो ऐं मां इहो हरगिज़ नथो चाहियां।
उनजे करे तोखे वापसि हलणो पवंदो। कहिड़ी बि सूरत में तूं मूंसां गॾु हलंदीअ। जेकॾहिं तूं मूंखे ओॾां वापसि करणु थो चाहीं त पोइ मूंखे गोली हणी मारे छॾ, मां ओॾां वापसि कोन वेंदसि। ये तूं छा थी चईं? शहबाज़ जे अज़ियतनाक मौत खां बहितर आहे तूं मूंखे पंहिंजे हथनि सां मारे छॾ। थी सघे थो त हू तोखे जीअंदड़ ॾे। कहिड़े कम जी आहे उहा ज़िंदगी जेका ज़िलत ऐं रुसवाई खां सवाइ कुझु न ॾे। मार मूंखे, मार मार, मूंखे नथी खपे अहिड़ी ज़िंदगी। ज़िलत जी ज़िंदगीअ खां मौत बहितर आहे। ठीकु आहे, ठीकु आहे, तूं दिलि जाए कर, मां कुझु सोचां थो। अलाह भली कंदो। जबल खान हाड़ियो नाहे जो मर्दन जा पलांद औरतुन खो करे। जबल खान औरत जी इज्जत करण ऐं छिते कुत्ते खे मारण जिंदगी जो मकसद आहे। तोखे ख़बर आहे शाहबाज़ जंहिंमें परवाज़ कंदो आहे त कांव, कबरियूं ऐं कबूतर आखिरनि में चप ई वेंदा। ऐं शाहबाज़ खान जो झटको बिजलीअ जी 11,000 लाइन जो झटको थींदो आहे। मूं छो जॾहिं झटको लॻे न त जिस्म साबित हूंदी, अंदरों सड़ी रख थी वेंदी आहे।